दान पाया गया एक दूजे तो वध चढ़ के लंगर दे विच उन्हां दी सेवा मंजूर करन झंडियां सेवा कई परिवारों की उन्होंने झंडे मंजूर करे बाबा जी बार बार मौके मिलते ने बंदे नूं तरन दे लई डुबण नालों वड्डा जोगी पतण ते लावण लई सब दे काज सिद्ध करदा है सिद्ध जोगी अपने जान के वाह फड़दा है काणा ला के तारदा जोगी सभे रहमतां पौणा हारदियां विच परदेसी आउंदा है जोगी जद भी आउंदा मोर सवारी करम कमाउंदा संगतां ते सब कुछ करदा है दुद्धा धारी सब करदा धूणा धारी च कर अपना हरजदा बहुत सच्चे दरबार की जिकर अपना हर बाबा जी दा बहुत सच्चे दरबार की जिकर ए सोहणे सच्चे दरबार दा बहुत सच्चे दरबार जिकर सारे देवी देवतियां दा बहुत सच्चे दरबार जिकर पंजा पीरां दा बहुत सच्चे दरबार बाबा जी दे चरणां च बाबे दे दरबार च जुड़ियां संगतां नूं जय बाबे दी जय पीरां दी जय साईयां दी जय मस्तां दी जय हो सारे देवी देवते हैं बाबा जी पीर फकीर सब की हाजिरी मंजूर करन जो भी जिदा की भी आस लेके आया सब की आस बेनती बाबा जी पीर फकीर मंजूर करन भाग लाउण अज के दिहाड़े दियाँ दरबार वालों सारिया संगतां को बहुत बहुत बधाइयां करमा भागां वाले जी हुंदे आ जिहड़े इस दिन दरबार दे विच पहुंचे आ संगतां दे भी तह दिलों धन्नवादी हाँ भाई जिहड़े बाबा जी दे सद्दे ते दरबार दे विच हाजरी लाउण आउंदे आ जी आया उन्हां नूं दरबार वालों बाबा जी उन्हां वालों परिवार वालों बाबा जी सब की आस मुराद पूरी करन सभना दी खाली झोलियां भरन जकारा पाउणा हरि बाबा जी दा बहुत सच्चे दरबार जकारा लखां दे दातियां दा बहुत सच्चे दरबार जकारा 11वीं वाली सरकार दा बहुत सच्चे दरबार हर बार की तरह सब तो पहला गणेश महाराज जी का सत्कार सारिया संगत ने हाजरी लोनी नाल कहने की कृपालता करनी जकारा गणेश महाराज जी का बहुत सच्चे दरबार जकारा माता पार्वती जी का बहुत सच्चे दरबार की जकारा शिव शंकर भोलेनाथ जी का बहुत सच्चे दरबार की करा गणेश महाराज जी बहुत सच्चे दरबार की जय जकारा शिव शंकर भोलेनाथ जी का बहुत सच्चे दरबार की जकारा माता पार्वती बहुत सच्चे दरबार की ਬੀਬੀਆਂ ਦੇ ਚਰਨਾਂ 'ਚ ਬੇਨਤੀ ਆ ਵੀ ਇੱਧਰਲੇ ਪਾਸੇ ਬਹਿ ਸਕਦੀਆਂ ਉਹਨਾਂ ਲਈ ਜਗ੍ਹਾ ਖਾਲੀ ਕਰ ਦਿੱਤੀ ਆ ਜੇ ਇੱਧਰਲੇ ਪਾਸੇ ਜਗ੍ਹਾ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਤਾਂ ਜਿੱਧਰ ਆਪਣੇ ਬੰਦੇ ਬੈਠੇ ਆ ਉੱਧਰਲੇ ਪਾਸੇ ਪਿਛਲੇ ਪਾਸੇ ਬੀਬੀਆਂ ਬਹਿ ਸਕਦੀਆਂ ਜਕਾਰ ਆਪਣਾ ਹਰ ਬਾਬਾ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਜਕਾਰ ਗਣੇਸ਼ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਦਾ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਅੱਜ ਇਸ ਵੇਲੇ ਕਿਸ ਨੂੰ ਮਨਾਈਏ ਅੱਜ ਇਸ ਵੇਲੇ Jump.
कई संगतां नूं शायद नहीं पता वे बाबा जी हुणी ये जिहड़ा दिन आ ये साल दे विच एक वारी रखदे आ चिराग भावें हमेशा दरबार दे विच चलदे आ पर जिहड़ा अज दा चिराग आ उहदे विच कुछ वखरियां रहिमतां आ बाबा जी हुणी संगतां लई वचन भी कीता सी वे चिरागां दी रोशनी दे नाल अपने परिवारां नूं अपने अंदर नूं अपनी रूह नूं अपने बच्चियां नूं खुशियां तक आपां इस चिराग की रोशनी दे नाल अपने मन दे विच बसा के बच्चियां तक नूं अपने घरां तक नूं रोशन कर सकते हैं। जादू टूणे कई तरह के कई अपने कर देंदे आ, वह भी दस्सिया सी बाबा जी हुणी भी आपां सच्चे दिलों मन दे नाल रूह दे नाल चिरागां दे दर्शन करके अरदास बेनती करांगे तां उह वी जिहड़े आ कोई ऐसी मार हुंदी आ जिहड़ी दुखां दी आपणे ते पैण वाली आपां उहनां तों वी इक रोशनी दे नाल बच सकदे आ। इस करके बाबा जी इह दिन रखदे आ। कई संगतां तेल लै के आईआं, कईआं नूं नहीं भी पता हुंदा चिरागां वास्ते जां बाबा जी हुणे कहा सी जां उदां आपां तेल लै के आउंदे आ। जे कोई नहीं भी लै के आ सकिआ जां किसी नूं नहीं पता सी अपने लिए अरदास बेनती उह भी कर सकदे आ। करके सच्चे दिलों जो भी अरदास बेनती की जाती है बाबा जी पीर फकीर उहनूं मंजूर जरूर करदे आ। इह जरूरी नहीं हुंदा बाबा जी हमेशा ही दसदे आ भी सारा कुछ पैसों नाल ही हुंदा आ, दुनिया भावें पैसों नाल चलदी आ फिर भी जिहड़े इहनां दे दरबार आ इहनां नूं किसी चीज़ की कोई भुख नहीं हैगी। सो संगतां जे कोई वह बचन नहीं कर सकियां तो अपने लिए अरदास बेनती करके चिरागां की रोशनी दे नाल अपने नूं आप नूं अपने परिवार नूं रोशन कर सकते हैं। जकारा सच्चियां सरकारां बहुत सच्चे दरबार, जकारा ग्यारहवीं वाली सरकार बहुत सच्चे दरबार, जकारा ख्वाजा वाली पीर जी का बहुत सच्चे दरबार। दरबारां दे विच रोशनियां जदों ग्यारहवीं हुंदी आ चिराग रोशन कीते जांदे आ भी संगतां कई तरह दियां खुशियां तो दूर आ भी वह उन्होंने खुशियां मिल सकन परिवारों के खुशियां आ सकन। इस करके पीर फकीर बाबा जी मेरा करते झोलियां भरते
ਜਕਾਰਾ ਪਾਉਣਾ ਹਰੀ ਬਾਬਾ ਜੀ ਦਾ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਕੀ ਜਕਾਰਾ ਸੱਚੀਆਂ ਸਰਕਾਰਾਂ ਦਾ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਪੈ ਗਈਆਂ ਨੇ ਸ਼ਾਮਾਂ ਵੇਲਾ ਹੋ ਗਿਆ ਚਿਰਾਗ ਦਾ ਸਾਰਾ ਜੱਗ ਸੁੱਤਾ ਤੇਰਾ ਭੈਰੋ ਵੀਰ ਜਾਗਦਾ ਪੈ ਗਈਆਂ ਨੇ ਸ਼ਾਮਾਂ ਵੇਲਾ ਹੋ ਗਿਆ ਚਿਰਾਗ ਦਾ ਪੈ ਗਈਆਂ ਨੇ ਸ਼ਾਮਾਂ ਵੇਲਾ ਹੋ ਗਿਆ ਚਿਰਾਗ ਦਾ ਜਕਾਰਾ ਲੱਖਾਂ ਦੇ ਦਾਤਿਆਂ ਦਾ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਜੀ ਜਕਾਰਾ ਪੀ ਨਿਗਾਹੇ ਵਾਲਿਆਂ ਦਾ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਜੀ ਪੈ ਗਈਆਂ ਨੇ ਸ਼ਾਮਾਂ ਵੇਲਾ ਹੋ ਗਿਆ ਚਿਰਾਗ ਦਾ ਪੈ ਗਈਆਂ Thank you.
जयकारा चौंकुटा दे वाली बहुत सच्चे दरबार की जय जयकारा मेरा देसाई बहुत सच्चे दरबार की जयकारा चौंकुटा दिवाली का बहुत सच्चे दरबार की जयकारा गौस पाक पीर जी का बहुत सच्चे दरबार की जय जयकारा सखी सरव सुल्तान जी का बहुत सच्चे दरबार की जय जग दे जदों चिराग ता गल्ला होण फकीर दिया जग दे जदों चिराग ता गल्ला होण फकीर दिया ना समझ मिटी दे आटे वांगू बुनिया पहला फिर सी ब्योंत बनाई फिर सी ब्योंत बनाई बनाया
ਤੇਰੀਆਂ ਰਹਿਮਤਾਂ ਪਾਉਣਾ ਹਾਰੀਆ ਜੀ ਸਭੇ ਜਗਤਾਂ ਜਾਣਦੇ ਹਾਂ ਚੁੱਪ ਚੁੱਪ ਕੇ ਸੀਸ ਨਵਾਉਂਦੇ ਤੈਨੂੰ ਤੇਰੇ ਆਉਣੇ ਦੀ ਖੁਸ਼ੀ ਵਿੱਚ ਚਾਦਰਾਂ ਵਿਛਾਉਂਦੇ ਹਾਂ ਤੇਰੇ ਆਉਣੇ ਦੀ ਖੁਸ਼ੀ ਵਿੱਚ ਚਾਦਰਾਂ ਵਿਛਾਉਂਦੇ ਹਾਂ ਕਿਤੇ ਅੱਜ ਰਾਤ ਸੋਹਣੇ ਪੀਰਾਂ ਦੇ ਅਸੀਂ ਦੇਖ ਅੱਖੀਆਂ ਨਾ ਦਿਲ ਵਿੱਚ ਵਸਾਉਂਦੇ ਹਾਂ ਪੜਦਾ ਹਾਂ ਤੁਸਾਂ ਨੇ ਪਾਰ ਕਰਨਾ ਅਸੀਂ
ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਕੀ ਕਰਪਨਾਸ ਜੀ ਦਾ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਕੀ ਜੈ ਚੰਗਾ ਮੁਰਿਆ ਲੋ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਕੀ ਜੈ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਕੀ ਜੈ ਦੇਵ ਆਗਿਆ ਸੇਵਾ ਵਿੱਚ ਹਾਜ਼ਰ ਨਾ ਕਰੋ ਖੜੇ ਪੀਰਾ ਤੇਰੀਆਂ ਰਹਿਮਤਾਂ ਨੂੰ ਸਜਦੇ ਪਾਵੇ ਕਹਿੰਦਾ ਕਿਤੇ ਆ ਕੇ ਦਰਸ਼ ਦਿਖਾ ਟੰਡ ਚੁੱਲੀ ਦੇ ਚਲਾਉਣੇ ਵਾਲੇ ਪੀਰ ਰਹਿਮਤਾਂ ਉਹ ਕਰੇ ਸਭ ਤੇ ਟੰਡ ਚੁੱਲੀ ਦੇ ਚਲਾਉਣੇ ਵਾਲੇ ਪੀਰ ਰਹਿਮਤਾਂ ਉਹ ਕਰੇ ਸਭ ਤੇ ਸਜਦੇ ਰਹਿਣ ਧੂਣਿਆਂ ਨੂੰ ਤੇਰੀਆਂ ਰਹਿਮਤਾਂ ਪੀਰ ਮੇਰਿਆ ਕੱਟੀ ਜਾਵੇ ਜਾਦੂ ਧੂਣਿਆਂ ਨੂੰ ਹਰੇ ਹਰੇ ਰੰਗ ਦੇ ਝੰਡੇ ਸਜਦੇ ਪਾਉਂਦੇ ਰਹਿਣ ਧੂਣਿਆਂ ਨੂੰ ਹਰੇ ਰੰਗ ਦੇ ਝੰਡੇ ਪੀਰਾ ਸਜਦੇ ਪਾਉਂਦੇ ਰਹਿਣ ਧੂਣਿਆਂ ਨੂੰ ਤੇਰੀਆਂ ਰਹਿਮਤਾਂ ਵਿੱਚ ਲੱਖਾਂ ਵਸਦੇ ਨੇ ਕੱਟੀ ਜਾਵੇ ਜਾਦੂ ਧੂਣਿਆਂ ਨੂੰ ਕੱਟੀ ਜਾਵੇ ਜਾਦੂ ਕੱਟੀ ਜਾਵੇ ਜਾਦੂ।
ਦਰਸ਼ਨ ਨੇ ਮਾਰ ਕਰ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਕੀ ਸੋਹਣੇ ਸੋਹਣੇ ਚੰਡੇ ਸੋਹਣੇ ਪੀਰਾਂ ਦੇ ਬਣਾ ਲੈ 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 ਗੋਟ ਤੇ ਕਨਾਰੀ ਲਾ ਲਾ ਕੇ ਸਜਾ ਲੈ ਗੋਟ ਤੇ ਕਨਾਰੀ ਲਾ ਕਨਾਰੀ ਲਾ ਲਾ ਕੇ ਸਜਾ ਲੈ ਗੋਟਾ ਤੇ ਕਨਾਰੀ ਲਾ ਲਾ ਕੇ ਸਜਾ ਲੈ ਗੋਟਾ ਤੇ ਕਨਾਰੀ ਲਾ ਲਾ ਕੇ ਸਜਾ ਲੈ ਗੋਟਾ ਤੇ ਕਨਾਰੀ ਲਾ ਲਾ ਕੇ ਸਜਾ ਲੈ ਸੇਵਾ ਸੇਵ ਕਾਨੀ ਰੱਖੇ ਪੀਰਾ ਲਾਇਓ ਬਾਬਾ ਜੀ ਅੱਜ ਲਾਈਆਂ ਰੌਣਕਾਂ ਹਰ ਮੋਰ ਦੀ ਸਵਾਰੀ ਦੇਖ ਜਾਇਓ ਬਾਬਾ ਜੀ ਅੱਜ ਲਾਈਆਂ ਰੌਣਕਾਂ ਰੱਖਿਆ ਕਰੋ ਕਿਉਂ ਬਾਬਾ ਜੀ ਦੇ ਪੈਰੇ ਹੱਲੇ ਕਈ ਵਾਰੀ ਨਹੀਂ ਫਿਰ ਨਿਆਣਾ ਡਰ ਜਾਂਦਾ ਜੇ ਘਰ ਜਾ ਕੇ ਵਿਪਤਾ ਪੈਂਦੀ ਹੈ ਨਿਆਣੇ ਨਾਲ ਨਾ ਸੁਣਦੇ ਆ ਫਿਰ ਹੁਣ ਨਹੀਂ ਹਟਦੇ ਕਈ ਵਾਰੀ ਨਿਆਣੇ ਡਰ ਲੱਗ ਪੈਂਦੇ ਆ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਿਆ ਕਰੋ ਜੇ ਝੰਡੇ ਹੁੰਦੇ ਆ ਝੰਡੇ ਥੋੜ੍ਹੇ ਜਿਹਾ ਨਿਆਣੇ ਨੂੰ ਪਾਸੇ ਰੱਖਿਆ ਕਰੋ ਕਰਾ ਗਹਿਣੇ ਵਾਲੇ ਪੀਰ ਦਾ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਕੀ ਜੈ ਕਰਾ ਲੱਖਣ ਦਾਤੇ ਦਾ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਕੀ ਜੈ ਆਪਣਾ ਅਰਜੀ ਦਾ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਕੀ ਜੈ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਕੀ
ਕਰੋ ਬੜਾ ਜੀ ਦਾ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਵਰਗਾ ਜੀ ਐਨਾ ਦੁਨੀਆਂ ਵਿੱਚ ਕੋਈ ਦੂਜਾ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਵਰਗਾ ਜੀ ਐਨਾ ਦੁਨੀਆਂ ਵਿੱਚ ਕੋਈ ਦੂਜਾ ਨਾਨਕ ਵਰਗਾ ਜੀ ਐਨਾ ਦੁਨੀਆਂ ਵਿੱਚ ਕੋਈ ਦੂਜਾ ਨਾਨਕ ਵਰਗਾ ਜੀ ਜਕਾਰਾ ਪਾਉਣ ਹਰਿ ਬਾਬਾ ਜੀ ਦਾ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ, ਜਕਾਰਾ ਲੱਖਾਂ ਦੇ ਦਾਤਿਆਂ ਦਾ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ, ਜਕਾਰਾ ਗਿਆਰਵੀਂ ਵਾਲੀ ਸਰਕਾਰ ਦਾ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ, ਜਕਾਰਾ ਖਵਾਜਾ ਵਾਲੀ ਪੀਰ ਜੀ ਦਾ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ, ਜਕਾਰਾ ਧੰਨ ਧੰਨ ਬਾਬਾ ਹੈਦਰ ਸ਼ੇਖ ਪੀਰ ਜੀ ਦਾ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ, ਜਕਾਰਾ ਬਾਬਾ ਗੰਜ ਸ਼ਕਰ ਫਰੀਦ ਜੀ ਦਾ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ, ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਚੱਕ ਵੀ ਜਿੱਦਾਂ ਬਾਬਾ ਜੀ ਦੀ ਅਪਾਰ ਆਰਤੀ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਗੁਰੂਆਂ ਦੀ ਅਰਦਾਸ ਹੁੰਦੀ ਆ, ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਪੀਰਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਟਾਰ ਆ, ਅਰਦਾਸ ਆ, ਜਿਹੜੀ ਬੇਨਤੀ ਆ, ਆਪਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਆਪੋ ਆਪਣੀ ਜਗ੍ਹਾ 'ਤੇ ਖੜ ਕੇ ਹਾਜ਼ਰੀ ਲਵਾਉਣੀ ਆ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਪੀਰਾਂ ਫਕੀਰਾਂ ਤੋਂ ਖੁਸ਼ੀਆਂ ਨੂੰ ਪਾਉਣਾ, ਸੱਚਾ ਮਨ ਕਰਕੇ ਪੀਰਾਂ ਫਕੀਰਾਂ ਦੇ ਚਰਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋੜਨਾ, ਜਕਾਰਾਂ ਪੀਰ ਨਿਗਾਹੇ ਵਾਲਿਆਂ ਦਾ, ਜਕਾਰਾਂ ਲੱਖਾਂ ਦੇ ਦਾਤਿਆਂ ਦਾ, ਜਕਾਰਾ ਫਕਰਾ ਫਕੀਰਾਂ ਦਾ, ਇਮਾਨ ਸੁਲਤਾਨ ਜਾਗਦੇ ਦੀਵਾਨ
मेहवान खारियां दे पहलवान दाता जी जा सखी सुल्तान तेरी जान टुकी मुल्तान हूरा मंगल गौदियां खान टोडे तकन दे शान अल्लाह वाली कुल्ले नूर यार मोहम्मद या रसूल तेरी किश्ती तेरा पूर मैं अकेला मंजल दूर पार लगोड़ा आप हजूर सब दा बेड़ा बने लौंदा दम मेरा दिंदा शाम उदार तेरा डांका बरकरार तू बोड़े कुल जहान तेरा वेला हर मदान बिस्मिल्ला लाए इलाहे लिला जल तू जलाल तू कुदरते कमाल तू भारी पैदा यार तू आई बला कोटाल तू हो सकी सरबुल सुल्तान नाम दी शरण पाई चिरागियां लेखे लाई देगा नया जा झंडे चादरा चौकियां मंजूर करी देश परदेश रखिया करनी जिनी मुरादी से मिया आस मुराद पूरी करनी दाता जी सब दी झोली भरनी दाता जी सुनी अल्लाह दे नाम सुन नबी दे नाम तू सुनदा नाम रसूल दे जी सजदा पीर जी तेरी संगत आई दूरों चल के तुसी बैठो दलीचा मल के जी जरा देखना दफ्तर थल के निहा करदा सच दा सच दी कमाई वालिया सरवर वालिया जी सजदा सत समुंदर सागरा तेरा चौही कुटिया करा देवा रोजे नाल नवाज दे जी सजदा सुन काली तार दे लारिया तुसी मक्के हज गुजारिया जिसने मेहर कीती तारिया जी सजदा सुबह होई ते पीर जाके खुलियां नूर दियां ताकियां किते खुले रहमतां दे दरवाजे लैशता दा नूर दा पीर बजू साजे जी सजदा पीर जी कुल्ला नू मारना मनो ना बसारना लड़ लगियां को सरवर वालिया हर को तारना जी सजदा पीर जी सुन लो अर्ज गुलाम दी तेरा वक्त नवाजदा मेरा वक्त फरियादा चक लोटा बजू शिगारदा जी सजदा लै थाली पतासे पा खोआ जिया पीरा बेल बदा बेड़े सब दे बने ला लखां दे दातिया सरवर वालिया जी सजदा धन सखी सुल्ताना तेरे घर घर बने मकामा चुकदे हिंदू ते मुसलमाना झंडा झुलदा चार जहाना तैनू राजे करन सलामा दी सजदा पीर जी तानी जट्टी पुकारिया तेरे रोजे दीवा बालिया बड़ी पीर नगाहे बालिया जी सजदा पीर जी तैनू जल विच सेंदिया मच्छिया अंबर सेंदे तारे उस दागर केड़े जिनी हीरे लाल द्वारी चाड़े दाते मोजा लुटिया जी सजदा चिट्टिये दाड़िये मेरे पीर दिए पगे अर्ज करेंदे सोने पीर दे अगे किते आफल जांदियां बेलां नू डाटे आफल लगेगी सजदा पीर जी तेरे सेवक आए दूरों चल के तुसी बैठो दलीचा मल के किते देखना दफ्तर थल के न्या करदा सच दा सच दी कमाई वालिया जी सरवर वालिया जी सजदा पीर जी इकड़ा नू बोलदा घर बैठिया बेसिदकां दी बात नहीं पुछदा तू दरबार गया जी सजदा पीर जी तू दूधा पुत्तां दा दाना बख्शी रिजकां दा खजाना जिथों बखरा तेरे नाम दा जी सजदा पीर जी ना सेवकां नू भलाउणा जे तू हुण बोले तां जाना तेरा जीवे मियां राणा जी सजदा पीर जी कक्की नू धोके हाजर नाजर होके पास खलो के बेड़ा साध संगत दा पार लोणा जी सजदा।
ਤੇਰਾ ਪੰਜਾਬੀ ਰੰਦਾ ਬਹੁਤ ਸੱਚੇ ਦਰਬਾਰ ਕੀ ਜਾਏ।